सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में चुनथिन देश दुनिया के खबर। संसद में नेता विपक्ष राहुल गांधी जम के बरसलन, हिंदू अग्निवीर आउ अयोध्या पर देलन बयान। एनडीए नेता सभे के बैठक आज होत, जेकरा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतन संबोधित। बिहार के उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी कल अयोध्या में उतार देतन अपन मुड़ेठा। तृणमूल सांसद पर 50 लाख रुपया के जुर्माना लगावल गेल हे। एमपी के कुलपति अब कुलगुरु कहलौतन। के पाठक अब सिक लेह में चल गेलन, माने अब बुझा रहल हे ऊ बिहार में रहे के मूड में न हथ। नया आपराधिक कानून के लेके लोग के कैल जा रहल हे जागरूक। कहूँ कहूँ ई कानून के हो रहल हे विरोध। कॉमर्शियल सिलेंडर के दाम 30 रुपया घट गेलक हे। शहाबुद्दीन गैंग के काम करे वाला 1 लाख के इनामी सुमित सिंह के पुलिस कर देलक ढेर। शेखपुरा के बरबीघा में एक्सिस बैंक से मिनटों में 28 लाख रुपया के हो गए लूट। मध्य प्रदेश के अलीराजपुर में एक्के परिवार के 5 आदमी फंदा से झूलल भेटैलन। बारबेडोम में तूफान से तबाही मचल। पाकिस्तानी कब्जा वाला कश्मीर के रावलकोट जेहल से 20 कैदी हो गलन फरार। नाइजीरिया में आत्मघाती बम धमाका में 18 आदमी के है मौत के खबर। नेपाल में भारी बारिश होल, जकरा चलते बिहार में बाढ़ के स्थिति बन गेलक। नया आपराधिक कानून लागू करे के बाद सबसे पहला केस गया के रेल थाना में बिहार में कैल गेल। ई मामला बाइक चोरी के है। रील बनावे के चक्कर में टनकुपा के अंकित रेल से हो गए दुर्घटनाग्रस्त। शहीद भगत सिंह युद्ध ब्रिगेड के धनबाद में कैल गेल सम्मानित। ई ब्रिगेड रक्त दान करे में सबला अगाड़ी है। और अब कुछ खेल के समाचार। भारतीय महिला क्रिकेट टीम दक्षिण अफ्रीका के पहिलका टेस्ट में 10 विकेट से हरा देलक। गया के पूनम तीरंदाजी में जीतलन स्वर्ण पदक। आनंद 10वां बेर जीतलन लियोन मास्टर्स खिताब। यूरो कप 2024 के क्वार्टर फाइनल में पहुंच गया इंग्लैंड। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है, पानी बरसित है। मौसम विभाग सूचना दिलका है कि 1-2 दिन आओ पानी बरसत। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।